कल होने वाला रावण दहन के कार्यक्रम बर प्रदेश भर में अलग-अलग ढंग से विजयादशमी के कार्यक्रम के तैयारी करे जात हे। यही कड़ी म रायपुर के संगे संग खरोरा म घलो 61 फीट ऊंचा रावण के पुतला के दहन करे के तैयारी करे जात हे। एकर संगे संग मेघनाथ, कुंभकर्ण के भी पुतला ला आतिशबाजी के साथ में दहन करे जाही। ए विषय म आयोजन समिति के अध्यक्ष राजा भाटिया ह बताइन कि खरोरा म दशहरा के आयोजन पारंपरिक उल्लास के साथ में धूमधाम से हर बछर म करे जाथे। वइसने इहू बछर घलो दशहरा के तैयारी जोश और उत्साह के साथ में करे जात हे। पिछले कई वर्षों की भांति इस वर्ष भी हमारे द्वारा दशहरा का आयोजन हमारी समिति के द्वारा किया जा रहा है, हमारे क्लब के द्वारा किया जा रहा है। इस बार नया ये है कि इस बार हमने स्थान थोड़ा चेंज किया है, क्योंकि हर साल हम बस स्टैंड में करते हैं, परंतु भीड़ इतनी रहती है कि जगह पर्याप्त नहीं हो पाता। तो इस बार हम अपने गांव के एक मिनी स्टेडियम में यह आयोजन करवा रहे हैं और हर साल कुछ नया करने का प्रयास हमारे समिति का रहता है। इस वर्ष भी हम आतिशबाजी जो है वो कटक के कारीगरों के द्वारा करवा रहे हैं। पिछले एक महीनों से वो लगातार कोशिश कर रहे हैं और कार्य भी लगभग पूर्ण होने में है। और पूरे इस आयोजन में हमारे को पूरे गांव का समर्थन, शारीरिक चाहे वो आर्थिक और सामाजिक, सभी तरह का सहयोग हमको हमारे गांव से मिलता है। हमारी पूरी टीम लगातार इसमें मेहनत कर रही है। उनकर कहना रहिस कि खरोरा में दशहरा के उत्साह अइसे रथे कि यहाँ एक-एक व्यक्ति ये कार्यक्रम में, ये उत्सव में तन मन धन से शामिल होथे और 9 दिन के नवरात्र के समापन होए के बाद दशहरा में पूरा परिवार के साथ में ओखर उत्सव के उल्लास मनाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।